शफाफियत पर यकीन रखती है। अगर हमें कम करने की कोशिश की तो हम आपकी भी ऊंचाई बजा देंगे। मैं डरता नहीं हूँ। That I will be president for all Americans. शुरू की आए हूँ इमाम उन सभी ईमान के बहन के सलाम भी पेश करा। जी अस्सलाम वालेकुम। इस वक्त मैं निश्तर पार्क कराची से बराह रास्त हूँ और मेरे पीछे आप देख रहे हैं कि मुत्तहिदा कौमी मूवमेंट पाकिस्तान ये आज अपना पहला जलसा कर रही है और अपनी अवामी ताकत का मुजाहरा कर रही है। मेरे पीछे आप स्टेज पे देख सकते हैं कि इस वक्त MQM पाकिस्तान की रहनुमा हीर सो जो है वो खिताब कर रही है। जलसा शुरू हुए कोई 45 मिनट्स हो चुके हैं। पूरी राब्ता कमेटी आपको इस वक्त स्टेज पर नजर आ सकती है। फारूक सत्तार साहब जो कि MQM पाकिस्तान के सबरा हैं वो भी वहां पे बैठे हुए हैं, उनसे भी हम प्रोग्राम में बात करेंगे। MQM पाकिस्तान के दीगर मरकजी रहनुमाओं से भी बात करेंगे और MQM पाकिस्तान के कारकुनान से भी बात करेंगे। MQM पाकिस्तान अपना यहाँ पर पहला जलसा कर रही है और 23 अगस्त को जब मुत्तहिदा कौमी मूवमेंट दो फैक्शंस में डिवाइड हो गई थी, MQM लंदन और MQM पाकिस्तान, तो उसके बाद ये MQM पाकिस्तान का अवामी ताकत का, सियासी ताकत का पहला मुजाहरा है। कल एक बड़ा अजीब इंसिडेंट हुआ था जब इसी इवेंट के तहत म्यूजिकल नाइट हो रही थी और उसमें MQM लंदन के लिए, अल्ताफ हुसैन के लिए ना सिर्फ गाने गाए गए थे बल्कि कारकुनान जोशीले भी हो गए थे, जज्बाती भी हो गए थे और उन्होंने अल्ताफ हुसैन के लिए नारेबाजी भी की थी जो कि MQM पाकिस्तान के लिए काफ़ी हजीमत का बाइस भी बनी थी। इस वक्त सूरत हाल ये है कि निश्तर पार्क में MQM पाकिस्तान के कारकुनान की बड़ी तादाद यहाँ पर मौजूद है। MQM पाकिस्तान के मुताबिक उसने 8000 कुर्सियाँ यहाँ पर लगाई थी जो कि इस वक्त मुकम्मल भर चुकी हैं। तो निश्तर पार्क इस वक्त मुकम्मल भरा हुआ है कारकुनान से। अब इन कारकुनान में कितने ऐसे हैं कि जो किसी भी किस्म की नारेबाजी के लिए आए हैं या कोई नाखुशगवार वाकया तो नहीं हो जाता, ये भी देखना पड़ेगा। लेकिन बहरहाल निश्तर पार्क कराची के बारे में कहा जाता है कि जो सियासी जमात इसको भर लेती है वो अपनी अवामी ताकत मनवा लेती है। निश्तर पार्क की MQM के हवाले से एक बड़ी तारीखी हैसियत भी है। 8 अगस्त 1986 जब मुत्तहिदा कौमी मूवमेंट को कायम हुए सिर्फ 2 साल हुए थे तो यहाँ पर पहला कन्वेंशन हुआ था और उस वक्त खचाखच भरा हुआ था निश्तर पार्क। और आज MQM पाकिस्तान जब उसी निश्तर पार्क में मुत्तहिदा कौमी मूवमेंट लंदन से अलग होकर अपनी सियासी ताकत का मुजाहरा कर रही है तो आने वाले दिनों के लिए ये उसके लिए क्या पैगाम हो सकता है, इन तमाम मामलों पे बात करेंगे। सबसे पहले मेरे साथ हैं मुत्तहिदा कौमी मूवमेंट पाकिस्तान के मरकजी सीनियर रहनुमा खालिद मकबूल सिद्दीकी साहब। अस्सलाम वालेकुम खालिद साहब। वालेकुम सलाम। एक तो मुबारक हो आपको कि निश्तर पार्क आपने भर लिया। जरा इधर आ जाएंगे ताकि थोड़ा लाइट वगैरह का प्रॉब्लम नहीं हो हमारे लिए। मुबारक हो आपको कि आपने निश्तर पार्क भर लिया। जी इत्तेफाक की बात है, 8 अगस्त 1986 को भी मैं यही था और वो मंजर भी मैंने देखा है। तो जो लोग ये समझ रहे हैं कि MQM तकसीम हो रही है उनको पता लगना चाहिए MQM की तजदीद हो रही है। जो समझ रहे हैं MQM बिखर रही है, MQM निखर रही है और ये ग्राउंड काफ़ी नहीं है MQM के लिए। ये किसी को डराने के लिए नहीं है, किसी को जताने के लिए नहीं है, हमारा पहला जलसा है। आपने कहा कि 1986 को भी आप यहीं पर थे, उस वक्त भी खचाखच MQM का ये निश्तर पार्क भरा हुआ थी, आवाम मौजूद थी, उस वक्त भी रहमत बरस रही थी, आज भी बरस रही है। वो डिफाइनिंग मूवमेंट था जब पता चला था पूरे पाकिस्तान को कि MQM एक बड़ी सियासी कुव्वत के तौर पे सामने आई है। मैं 86 की बात कर रही हूँ। आपने कहा कि आज हम दिखा रहे हैं कि MQM तकसीम नहीं हुई, तजदीद हो रही है। क्या इसका मतलब ये है कि MQM लंदन और पाकिस्तान अभी भी एक ही है? MQM एक ही है। अगर कोई अपने आप को लंदन या न्यूयॉर्क या ऑस्ट्रेलिया या कराची कहना चाह रहा है तो वो तकसीम कर रहा है। MQM एक है और एक होके निकलेगी। हालात के जबर से अगर ये महसूस हो भी रहा है तो आवाम की ताकत ये फैसला कर देगी। और हमारा कौम से वादा है कि अगर हमें करना पड़ा तो हम MQM को तकसीम नहीं होने देंगे।
اس کا ووٹ بینک تقسیم نہیں ہونے دیں گے. میرا پھر وہی سوال ہے, جب آپ یہ کہتے ہیں کہ ایم کیو ایم تقسیم نہیں ہوگی تو کیا اس کا مطلب یہ ہے کہ الطاف حسین ابھی بھی ایم کیو ایم کے قائد ہیں؟ دیکھیے, ہم 22 اگست کو ایک واقعے کی وجہ سے, ایک سانحے کی وجہ سے یہ فیصلہ کر چکے تھے کہ اب ایم کیو ایم کے سارے فیصلے یہاں سے ہو رہے ہیں, ہوں گے, اب ہو رہے ہیں اور ہوتے رہیں گے. کل جو الطاف حسین کے لیے گانا گایا گیا, پھر یہاں پہ کارکنان بڑے جوشیلے ہو گئے, بڑے نعرے بازی کی پورے پاکستان نے دیکھا, بلکہ پوری دنیا نے دیکھا. وہ بڑی ہزیمت کا باعث تھا ایم کیو ایم پاکستان کے لیے. قطعی نہیں, قطعی نہیں, ہزیمت کا باعث نہیں تھا, قطعی نہیں. آپ لوگ خوش تھے کہ الطاف حسین کے لیے گانے بج رہے ہیں, نعرے لگ رہے ہیں. بہت سارے لوگ جو آج کل وہی نعرے لگا رہے ہیں جو ہم زندگی بھر لگاتے رہے, تو کیسے میں کہہ دوں کہ وہ غلط ہے. پہلی بات یہ ہے کہ وہی لوگ کل بھی آئے تھے, آج بھی آئے تھے. میسج آپ سب کے لیے ہے, وہی لوگ کل بھی آئے تھے اور آج بھی آئے ہیں. آج بھی آپ ایکسپیکٹ کر رہے ہیں کہ کوئی نعرے بازی الطاف حسین کے لیے ہو سکتی ہے؟ دیکھیں, جس کو جو نعرہ لگانا ہے یہ آپ سے بات کرتے کرتے پیچھے الطاف بھائی کے نعرے لگ رہے ہیں. لگیں گے. آپ حالات اگر کوئی لگا رہا ہے تو نہ کوئی روکا جائے گا نہ کہا جائے گا. یہ نہ پہلے ایم کیو ایم نے کبھی جبر. آپ سے بات کرتے کرتے نعرے لگے ہیں یہاں پر جی الطاف کے, اور آپ کہہ رہے ہیں کہ روکا نہیں جائے گا. ہم کیوں روکیں گے؟ جو لگا رہا ہے یہ آزاد, یہ یہاں پر نہ طاقت کی بنیاد پہ کبھی ووٹ لیا گیا ہے, نہ کبھی پارٹی میں شامل. یہ سب لوگ اپنے ظرف اور ضمیر کے مطابق آزادانہ طور پر فیصلہ کر کے یہاں آئے. یہاں پہ اگر کچھ لوگ نعرہ لگائیں گے تو ہم نہیں روکیں گے, ہم روک بھی نہیں سکتے اور روکنا چاہتے بھی نہیں ہیں. تو اگر ایم کیو ایم ایک ہی ہے تو پھر آپ کو سیاسی طاقت کا مظاہرہ کرنے کی ضرورت کیوں پیش آئی؟ میں نے کہا نا, یہ سیاسی طاقت کا مظاہرہ نہیں ہے, کسی کو خوفزدہ نہیں کرنا ہے, کچھ جتانا نہیں ہے. ہمارا جلسہ ہے اور یہ بتا رہا ہے کہ ایم کیو ایم پہلے کی طرح مضبوط بھی ہے. ہاں, یہ میسج ان لوگوں کے لیے ہو سکتا ہے جو ایم کیو ایم کے مینڈیٹ کو اسی طرح تقسیم دیکھنا چاہتے ہیں جو پری ایم کیو ایم ایرا میں تھی. وہ نہیں ہونے والا ہے. مینڈیٹ تقسیم نہیں ہوگا, اور مینڈیٹ کو تقسیم کرنے کی کوشش نہ کی جائے. یہ شہر چلتا ہے تو یہ ملک پلتا ہے, تو جو ملک کو پال رہا ہے اس کے ہاتھ مضبوط کرنے چاہیے, اس کو مضبوط کرنا چاہیے. یہ میسج ہے پورے پاکستان کی. آپ مینڈیٹ کی بات کر رہے ہیں, تو 1986 میں جب یہاں پر نشتر پارک میں پہلا جلسہ ہوا تھا ایم کیو ایم کا, اس کے 1 سال بعد ایم کیو ایم نے کراچی, حیدرآباد میں لوکل باڈیز کا میدان مار لیا تھا. تو آج آپ جلسہ کر رہے ہیں 1 سال بعد, 2018 کے عام انتخابات ہیں, 1-1.5 سال بعد ہے نا. تو آپ کیا سمجھتے ہیں کہ ایم کیو ایم پاکستان میدان مارے گی یا پرانے والی ایم کیو ایم جیتے گی؟ ایم کیو ایم جیتے گی. میں ہوں, یہ ہو یا نہ ہو, ایم کیو ایم جیتے گی. ایم کیو ایم پاکستان نہیں جیتے گی. ایم کیو ایم جیتے گی جو ایک ہے, اور ایک رہے گی. کچھ لوگ حقیقی بھی بن گئی تھی نا, جنہوں نے بنائی تھی آج انہوں نے رکھی بھی ہے. ایم کیو ایم جیتی تھی, حقیقی نام لگانے سے کوئی نہیں جیتا تھا. ایم کیو ایم جیتے گی جو ایک ہوگی. 18 کے الیکشن میں ایک ایم کیو ایم حصہ لے گی. اس میں میں ہوں یا نہ ہوں, اگر میری وجہ سے تقسیم ہو رہی ہوگی تو میں نہیں ہوں گا, تقسیم نہیں ہونے دوں گا. اچھا, کافی لوگ آپ نے, کافی بندے آپ نے جمع کر لیے ہیں. 8000 کرسیاں بتائی جا رہی تھی آفیشیلی, کافی بھر لیا آپ نے نشتر پارک, لیکن پھر بھی اتنی اسٹرینتھ نہیں ہے جتنی پرانی ایم کیو ایم کے جلسوں میں ہوا کرتی. جب ضرورت ہوگی تو وہ بھی آ جائیں گے, ابھی دکھا دی جائے گی. آج تو ہم نے ایم کیو ایم کا پہلا جلسہ کیا ہے, جس کو بارے میں ہم یہ نہیں کہہ رہے سب سے بڑا جلسہ ہے, ہم کہہ رہے ہیں پاکستان کی تاریخ کا سب سے کم خرچ جلسہ ہے. ایم کیو ایم کا تو پہلا جلسہ نہیں ہے یہ. ہاں, یہ نئی صورتحال میں ہمارا پہلا جلسہ تھا اور یہ سب سے کم خرچ جلسہ ہے. اب یہ ایک بڑے جلسے کے انتظامات کا لیے یہ پہلا قدم ہے. حیدر محمود صدیقی صاحب, بہت بہت شکریہ. آپ کا پروگرام میں ایک بریک کا وقت ہوا ہے, لیکن بریک پر جانے سے پہلے چونکہ یہاں پر خواتین کی بھی کافی تعداد موجود ہے ایم کیو ایم کی, تو ایک خاتون ایم این اے سے بات کرتے ہیں. سمن جعفری میرے ساتھ موجود ہیں. السلام علیکم سمن. السلام علیکم خریدا. سمن, جو کنفیوژن 23
23 अगस्त से थी वो आज भी बरकरार है। खालिद मकबूल सिद्दीकी साहब से मेरी बात हो रही थी, वो कहते कि MQM तकसीम नहीं है, MQM एक ही है। कल नारे लगते हैं अल्ताफ हुसैन के लिए, अभी मेरे बात करते करते भी यहाँ पर पीछे अल्ताफ हुसैन के नारे लगे हैं। आप किस MQM के जलसे में आई हैं, पुरानी MQM के जलसे में या MQM पाकिस्तान के जलसे में? देखिए, मेरे ख्याल में पाकिस्तान की जो तंजीम तहरीक या पार्टी मुत्तहिदा कौमी मूवमेंट है, वो कल भी पाकिस्तान में रजिस्टर्ड थी, आज भी और इंशाल्लाह रहेगी। तो कल भी MQM पाकिस्तानी थी, आज भी MQM पाकिस्तान है और कल भी MQM पाकिस्तान रहेगी। और आपने देख लिया है कि यहाँ पे लोग जिस तादाद में आए हैं, तो लोग भी इस बात को जानते हैं कि कल भी MQM एक ही थी, MQM पाकिस्तान, आज भी MQM पाकिस्तान और इंशाल्लाह आने वाले कल में भी MQM पाकिस्तान ही रहेगी। लेकिन दो धड़ों में टूटने से पहले वाली जो 22 अगस्त से पहले वाली MQM थी, वो इसे निश्चित पार्क में बहुत जलसे कर चुकी है और बहुत बड़े बड़े जलसे, इससे भी ज्यादा तादाद में लोग आए थे। और खवातीन, ये जो एनक्लोजर हमारे पीछे है, बिल्कुल आपके पीछे है, खवातीन भी बहुत बड़ी तादाद में आती थी। क्या वजह है कि आज उतनी बड़ी तादाद, आप लोगों ने भर लिया है लेकिन उतनी बड़ी तादाद नहीं है अभी भी? गरीदा, देखिए मेरे ख्याल में बहुत सारी वजूहात हैं इसकी। और एक अगर मैं ये कहूँ कि देखिए, जो आप भी अभी जब बाहर से आ रही थी, मैंने आपसे पूछा कि आपको कैसा लगा, तो आपने कहा यू हैव पुट अप गुड शो। और मेरे ख्याल में लोगों की जिस तरीके की, मैं अगर बात करूंगी तो फिर मीडिया वाले कहेंगे कि MQM वाले साजिश का लफ्ज़ बहुत इस्तेमाल करते हैं, मगर बात तो है, साजिश तो हो रही है और हर तरीके से की जा रही है। लेकिन बात यह है कि जिस वलवले के साथ लोग आज यहाँ मौजूद हैं और जो वो पैगाम देना चाह रहे हैं पाकिस्तान को, मेरे ख्याल में दैट इज इम्पोर्टेंट। 2016 खत्म हो रहा है, 2017 शुरू हो रहा है, और उसके अंदर जो इस वक्त मैसेज दिया है MQM पाकिस्तान ने, वो बहुत इम्पोर्टेंट है कि हम तकसीम करने नहीं आए हैं। आप हमें भी कहते हैं ना कि अब तो जो होगा फैसला यहीं पर होगा, हमसे अब दूसरी हिजरत नहीं होने वाली। मेरे ख्याल में वो मैसेज बहुत इंपॉर्टेंट है और पाकिस्तान को वो मैसेज एक्नॉलेज करना चाहिए। बड़ी गहरी बात की है समन जाफरी ने कि इनसे अब दूसरी हिजरत नहीं होने वाली। तो क्या 23 अगस्त को MQM ने कोई हिजरत की थी और इस वक्त क्या स्टेटस है MQM का? एक ब्रेक लेते हैं, ब्रेक के बाद जब वापस आएंगे तो फारूक सत्तार साहब से बात करेंगे। जो इन लोगों ने जी वेलकम बैक। निश्चित पाक कराची से बराह रास्त, जहाँ पर मुत्तहिदा कौमी मूवमेंट पाकिस्तान का पहला सियासी पावर शो इस वक्त जारी है और बड़े पावरफुल तरीके से जारी है। पहले भी मैंने आपको बताया था कि निश्चित पाक इस वक्त मुकम्मल भर चुका है। मेरे पीछे आप देख सकते हैं कि तकरीरें भी हो रही हैं, मुत्तहिदा कौमी मूवमेंट पाकिस्तान के तराने और गाने भी बजाए जा रहे हैं और लोग जो हैं वो झंडे भी लहरा रहे हैं। बड़ी तादाद में ना सिर्फ मर्द कारकुनान हैं बल्कि खवातीन कारकुनान भी हैं और आसपास के जो इलाके हैं, सोल्जर बाजार का, लाइंस एरिया का, जमशेद रोड का, यहाँ तक के नुमाइश तक काफ़ी रश है। सो एक अच्छा शो तो किया है MQM पाकिस्तान ने, लेकिन इसका मुस्तकबिल क्या होगा और कुछ माजी के हवालों से भी बात करेंगे। मेरे साथ हैं पाकिस्तान के सरबराह जनाब फारूक सत्तार साहब। अस्सलाम वालेकुम फारूक सत्तार साहब, और मुबारक हो, आपने बड़ा अच्छा शो कर लिया। बहुत शुक्रिया। अल्लाह ताला का बड़ा करम है और कोई काम आप अखलास के साथ करें, नेक नियति के साथ करें तो अल्लाह कभी मायूस नहीं करता। और ये अल्लाह की ताईद है जो अवाम ने यहाँ आकर हमारे हर इक़दाम की ताईद और हिमायत की है। 8 अगस्त 86 को जो हमने सफर शुरू किया था, मैं वही सवाल करने जा रही थी। मुझे सवाल करने मैं आपको सवाल करने का मौका ही मैं मौका नहीं दूंगा। आपकी मर्जी का जवाब देने का मौका नहीं दूंगी मैं आपको। मैं अपनी मर्जी का सवाल करूंगी। आप सवाल करें, लेकिन मुझे मालूम है आप क्या सवाल करेगी, क्योंकि हमने तो उसी 86 के जलसे को अपना महवर बनाया है। इस जलसे को कि जब जज्बे से हम जलसे करते थे, पैसे से नहीं। अगर आपने 86 के जलसे को महवर बनाया है आज के जलसे को, तो वो जलसा तो अल्ताफ हुसैन साहब के लिए हुआ था, ये जलसा किसके लिए हो रहा? MQM का नजरिया, मंशूर प्रोग्राम, MQM आवाम की अमानत है। आवाम ने 8 अगस्त 86 को हमारी पजीराई की, हमने सफर शुरू किया। 23 अगस्त को हमने ये इक़दाम किया, आज आवाम की असेंबली ने उसे वैलिडेट किया है। सिर्फ 23 अगस्त के इक़दाम को वैलिडेट नहीं किया, बल्कि उन क़यास आराइयों को भी सेटल कर दिया कि 2018 में क्या होगा। ये रेफरेंडम है गरीदा,
2018 के इलेक्शन का रिजल्ट आप देख सकते मैं हैं। सवाल यही करने जा रही थी कि 86 में जब यहाँ पे जलसा किया था खचा खच भरा हुआ था। आज तो आपने कुर्सियां लगाई हैं, 86 में दरियों पे लोग बैठे हुए थे और इससे भी कहीं ज्यादा तादाद में लोग थे। हम तो खैर छोटे थे लेकिन बाद में सारे वीडियोस देखी हैं, तकारीर देखी हैं। 86 के जलसे के एक साल बाद एमक्यूएम ने कराची हैदराबाद में लोकल बॉडीज का मैदान मार लिया था। आपके भी एक साल बाद 1.5 साल बाद इलेक्शंस आने वाले हैं, तो टिकट्स कौन सी एमक्यूएम के मिलेंगे? और आपको लगता है कि वोट जो अल्ताफ हुसैन के नाम का पड़ता था वो फारूक सत्तार के नाम का पड़ेगा? फारूक सत्तार ने तो ये नहीं कहा कि फारूक सत्तार के नाम के वोट दें। फारूक सत्तार और उनके साथियों ने जो बीड़ा उठाया है, बीड़ा, वो 38 सालों की मेहनत को जाया होने से बचाना है। हमने लोगों की नफ्सियात को समझा है, उनकी जरूरत को समझा है। वो बिखर कर दोबारा मुज्तमा होना 38 साल के बाद शायद मुमकिन नहीं था। हमने उन्हें निखारा 23 अगस्त को और आज संवारा है। वो उन्हें पाकिस्तान में वो मकाम नहीं मिला पाकिस्तान बनाने के बाद जो महाजर अवाम है, जो आज मजलूमों की क़यादत कर रहे हैं, पूरे पाकिस्तान में एक तब्दीली का बीड़ा उठा रहे हैं। वो ये समझते हैं कि उनके इत्तेहाद और यकजहती की बात करेगा वो उसे हाथों हाथ लेंगे, जो यकजहती और इत्तेहाद के खिलाफ अमल करेगा लोग उसे मुस्तरद करेंगे। आज लोगों ने उन्हें मुस्तरद किया। 86 में दरिया थी, जो इस वक्त क्राउड बाहर है, एंकर से पूछें, अपने सहाफियों से पूछें, उन्हें निश्तर पार्क अंदर आने तक 45 मिनट 1-1 घंटा लगा है। जितने लोग यहाँ, इससे कई गुना लोग बाहर हैं। ये इस बात की गम्माजी है कि वो हर कीमत पर ये उनकी जमा पूंजी है। फारूक सत्तार साहब, क्राउड तो कल भी बहुत ज्यादा था, यहाँ अंदर भी बहुत ज्यादा था, लेकिन उसके बावजूद स्टेज पे अल्ताफ हुसैन साहब के लिए गाना गाया गया और वहाँ से लोग जज्बाती हो गए और नारे लगे। अभी भी जब मैं खालिद साहब से बात कर रही थी, खालिद मकबूल साहब से, तो पीछे अल्ताफ हुसैन साहब के नारे लग रहे थे। तो आपके लिए परेशानी का बाइस तो है। देखें, कुछ लोग अगर ये नारे लगा रहे हैं, हमारे भाई हैं वो, आज हमें वो गलत समझ रहे हैं, इंशाअल्लाह कल वो हमें सही समझेंगे। बहुत वॉल चौकिंग भी हुई है कराची हैदराबाद। देखें, वॉल चौकिंग फैसले नहीं करती। अवाम की राय का पैमाना या तो इलेक्शंस होते हैं या रेफरेंडम होते हैं या रेफरेंडम की तरह के जलसे होते हैं। ये अवाम की हिमायत और तायीद होती है। उन्होंने 23 अगस्त को ही वैलिडेट नहीं किया, उन्होंने 2018 के इंतखाबात के नताइज का इशारा भी दे दिया है कि कयास आराइयों को उन्होंने जो है वो लिटा दिया है और कह दिया कि हमारी जरूरत हमारी यकजहती, क्योंकि उनकी यकजहती ही इस बात की गम्माजी, वो इस बात की जमानत है उनके रोशन मुस्तकबिल की, उनके मसाइल के हल की, उनके एहसास महरूमी, बेगानगी, एहसास अदम तहफ़्फ़ुज़ का अगर कोई इलाज है तो वो उनकी यकजहती। और ये यकजहती अब इस्लामाबाद को भी समझना होगा। कराची को जबरदस्ती कौमी धारे से बाहर रखकर पाकिस्तान की खिदमत नहीं हो रही है। लेकिन अभी कराची के 2 मंसूबे सीपैक में शामिल किए, कराची के 2 मंसूबे सीपैक में हमारे मुतालबे पर हमने मुतालबा किया। मुझे याद है वसीम अख्तर साहब ने मेरे प्रोग्राम में भी कहा, साहब ने चाइनीज काउंसिल जनरल से बात की कि आप कराची को बाहर रखेंगे, ये सीपैक कौमी मंसूबा नहीं होगा। अगर आप लाहौर को ट्रेन दे रहे हैं तो कराची को भी ट्रेन दे। अल्हम्दुलिल्लाह ये सर्कुलर रेलवे सीपैक में हमने शामिल कराई है। इसी तरह कराची से बिस्मा तक का 300 किलोमीटर वो भी इंशाअल्लाह हम बनवाएंगे, सीपैक में डलवाएंगे। और अब इसके बाद तो ये मुमकिन ही नहीं है कि कराची को नजरअंदाज किया जाए। कराची वाले खड़े हो गए हैं, कराची वाले आ गए हैं और अपने आप को गिनवा रहे हैं। आप बहुत रिलैक्स लग रहे हैं, बहुत खुश लग रहे हैं जो यहाँ पे आज शो पुटअप हुआ है। लेकिन ये बताएं कि पाक सरजमीन पार्टी ने भी हैदराबाद के पक्का किला में बड़ा अच्छा शो किया। आप लोग हैदराबाद जाएंगे और कराची में मज़ारे कायद पे आप लोग जलसा करेंगे, क्योंकि वहाँ पे जब आप बड़ी जगह भर सकेंगे तो आपका एक और सियासी इम्तिहान होगा। जनवरी में इंशाअल्लाह हम हैदराबाद में जलसा करेंगे इंशाअल्लाह। और जो आपने कहा कि किसी ने हैदराबाद में जलसा किया था,
تو جلسہ کسے کسی نے نہیں، پاک سرزمین پارٹی نے کیا چلیں تھا. جلسہ کسے کہتے ہیں غریدہ؟ یہ میرے خیال میں یہ ہم نے بتانے کے لیے بھی یہ جلسہ یہ کیا ہے کہ ایک جلسے میں اور جلسی میں فرق واضح ہو سکے. لندن والے تو آپ کو بھی جلسی کہتے ہیں نا، وہ کہتے ہیں پی آئی بی ٹولہ ہے یہ. دیکھیں میں سمجھتا ہوں کہ ہم ان چیزوں سے اپنی منزل سے اپنی نظر ہٹانے والے نہیں ہیں. اب مہاجر پاکستان کے مظلوموں کو لے کر پاکستان کو اس کی منزل پر پہنچائیں گے. اسے صحیح معنوں میں اعتدال ترقی پسند ایک ترقی پسند اعتدال پسند پاکستان بنائیں گے. بہت شکریہ. ایم کیو ایم پاکستان کے سربراہ فاروق ستار صاحب، انہوں نے تقریر بھی کرنی ہے اور بریک کا وقت بھی ہوا ہے. ایک چھوٹی سی بریک لیتے ہیں اور بریک کے بعد جب واپس آئیں گے تو میئر کراچی وسیم اختر صاحب ہمارے ساتھ ہوں گے. جی ویلکم بیک. نشتر پارک کراچی، جہاں سے ایم کیو ایم پاکستان کا پہلا سیاسی پاور شو، پہلا عوامی جلسہ اس وقت جاری ہے. نشتر پارک کافی حد تک بھرا ہوا ہے، لیکن ایم کیو ایم، پرانے والی ایم کیو ایم، 22 اگست سے پہلے والی ایم کیو ایم یہاں پر بہت سے جلسے کر چکی ہے اور اس سے کہیں زیادہ کراؤڈ بھی جمع کر چکی ہے. بہرحال سیاست کے حوالے سے اس سیگمنٹ میں ذرا کم بات کریں گے کیونکہ میرے ساتھ ہیں میئر کراچی جناب وسیم اختر صاحب. السلام علیکم وسیم اختر صاحب. وعلیکم السلام. سیاسی سوال کر لوں آپ سے کیونکہ ہم ایک سیاسی جلسے میں موجود ہیں. بالکل جو آپ کا دل کرے وہ کریں. بہت جلسے کیے ہیں یہاں پر، خاص طور پہ 86 کا پہلا جلسہ ایم کیو ایم کا، اس کے بعد نشتر پارک میں پرانے والی ایم کیو ایم نے، 22 اگست سے پہلے والی ایم کیو ایم نے، اور آج ایم کیو ایم پاکستان اپنا پہلا سیاسی جلسہ کر رہی ہے. کیا فرق دیکھتے ہیں آپ؟ دیکھیں جذبہ وہی ہے 86 والا، ٹھیک ہے، اتحاد وہی ہے، نظر آ رہا ہے آپ کے سامنے ہے جلسہ. کاز وہی ہے، سٹرگل وہی ہے. جو 22 والا ایک معاملہ ہوا اس کے بعد پوری قوم نے یہ شو کیا کہ ہم اسی کاز پہ اسی جذبے کے ساتھ اتفاق سے اپنے سارے مسائل کی حل کو تلاش کریں گے اور اس کے لیے جدوجہد کریں گے. پوری کراچی کے عوام ساتھ ہے اور انشاءاللہ یہ جلسہ ثابت کرتا ہے کہ وی آر ون فار دا کاز آن دا ایشوز. تو یہ بہت بڑی جیت ہے. جب آپ لوگ وی آر ون کہہ رہے ہیں اس کا مطلب کیا ہے کہ ایم کیو ایم لنڈن، ایم کیو ایم پاکستان، دے آر ون؟ I am talking about people of Karachi. They are on same page. They are on same platform. Struggle کی، جدوجہد کی، جس وجہ سے یہ پارٹی وجود میں آئی تھی. ہم نے عوام کے حق دلانا، حق پرست. آج ہم وہی حق پرست کھڑے ہیں سامنے. فرق کیا ہے کہ پہلے جلسے الطاف حسین صاحب کے لیے ان کے نام پہ ہوتے تھے؟ دیکھیں میں اس ڈیٹیل میں نہیں جانا چاہ رہا، سب کو پتا ہے، وہ ریپیٹیشن ہو جائے گی. 22 اگست کے بعد جو معاملے ہوئے ہیں وہ سب کے سامنے ہیں. اس تلخیوں میں جانا ہی نہیں چاہ رہا. ہم آگے جا چکے ہیں، ہم بہت آگے جا چکے ہیں، آپ کے سامنے ہے سب کچھ. ہم اب ہمارا گول 2018 کا الیکشن ہے، انشاءاللہ ہم اس میں سویپ کریں گے. انشاءاللہ ایم کیو ایم پاکستان سویپ کرے گی، انشاءاللہ سویپ کرے گی. پہلے سے زیادہ سیٹیں لیں گے ہم. الطاف حسین کے نام کے بغیر آپ لوگ سیٹس لیں گے کیونکہ اس وقت جتنے ایم این اے چل رہے ہیں، آپ میئر بھی ہیں، آپ کو ٹکٹ بھی الطاف حسین صاحب نے آپ کا نام اس کے لیے فائنلائز. آج میں بات کر رہا ہوں ایم کیو ایم پاکستان کے پلیٹ فارم سے، ٹھیک ہے. اس میں جدوجہد پوری قوم کی تھی، پوری قوم نے ووٹ ڈالا تھا حق پرستی کے لیے، جدوجہد کے لیے، اپنے مسائل کے حل کے لیے. وہی ووٹ پہ میں کھڑا ہوں آج، چاہے وہ ایم این اے ہو، چاہے ایم پی ہو، چاہے وہ میئر ہو، ڈپٹی میئر ہو، کاؤنسلرز ہوں، چیئرمینز ہوں، وہ اسی ووٹ پہ کھڑے ہیں آج. اچھا آپ مسائل کے حل کی بار بار بات کر رہے ہیں تو چونکہ آپ میئر کراچی ہیں تو میرا انٹرسٹ زیادہ ہے کہ میں آپ سے کراچی کے مسائل کے بارے میں بات کروں. یقین کریں مجھے ڈی ایچ اے سے یہاں تک آتے ہوئے، بلکہ نمائش سے یہاں تک آتے ہوئے کوئی 1 گھنٹہ لگا. ٹریفک کی بری صورتحال، خیر آج جلسہ ہے اس کی وجہ سے بھی ہوگی، لیکن ویسے بھی شہر میں ٹریفک کے بہت مسائل ہیں. آپ 100 دن کے چیلنج پر ہیں آپ لوگ، اس میں سے 40% ٹائم گزر چکا ہے، لیکن کراچی میں بھی ویسے کا ویسا کچرا موجود ہے. دیکھیں جو 100 ڈیز کا پلان دیا تھا نا، وہ ہم نے اپنی ڈسٹرکٹس میں کچھ یوسیز آئیڈینٹیفائی کی تھی. ان یوسیز کو ہم بہتر کریں گے. ہم نے پورے کراچی کی بات بھی نہیں کی تھی. جو آج آپ دیکھ رہے ہو، جو ٹرانسپورٹ کا آپ نے ذکر کیا، اس سے آگے لے کے چلتا ہوں میں آپ کو. گاربیج کے پہاڑ ہیں اس وقت کراچی میں، سڑکیں سب ٹوٹی ہوئی ہیں، کوئی بھی انٹیکٹ نہیں ہے. پانی کا برا حال ہے، ڈسٹریبیوشن کا، انفراسٹرکچر تباہی پہ ہے. یہ 8 سالوں کا بگاڑ ہے.
اس سے پہلے جب گورنمنٹ ہمارے پاس تھی تو ہم اس پہ کام کر رہے تھے, ڈیولپمنٹ ہو رہی تھی, اس کی مینٹیننس ہو رہی تھی, ٹرانسپورٹ کی بھی بہتری آ رہی تھی ٹرانسپورٹ میں, مگر 8 سالوں میں نہ مینٹین کیا نہ فردر کوئی پروجیکٹ لائے کراچی کے لیے. 8 سال جس گورنمنٹ نے, جس پارٹی نے اس صوبے کو یا شہر کو چلایا ہے وہ آپ کے علم میں ہے. یہ وہ بگاڑ ہے جو ہم فیس کر رہے ہیں. اگر آج گاربیج کا ڈمپ بیک لاگ اتنا ہے, ٹنوں کے حساب سے کچرا 8 سال کا رکھا ہوا ہے. آپ کہہ رہے ہیں کہ 100 دن میں پورا کراچی آپ نہیں صاف کریں گے, چند یوسیز. یہ تو میں پریس بریفنگ میں بتا چکا ہوں جب when we started on 1 دسمبر کہ کچھ یوسیز ہیں مختلف ڈسٹرکٹ سے ہم نے لیے ہیں, وہ پرائرٹی بنائی ہے اس ڈسٹرکٹ والوں نے, وہ عوام سے رابطہ کر کے بنائی ہیں ہم نے. عوام چاہتے تھے کہ یہاں کا کچرا ختم ہو, سڑکیں. کتنا عرصہ لیں گے آپ پورے کراچی کا کچرا صاف کرنا؟ دیکھیں اس میں تو پھر آپ کو فنڈز درکار ہیں. اس کا پیکیج, اس کا پروپوزل میں نے سی ایم صاحب کے سامنے رکھ دیا ہے کہ اگر وہ اپروو ہو جاتا ہے, اس میں فنڈز ہیں, اگر فنڈز ہمیں مل جاتے ہیں تو ہم کراچی کا صاف کر سکتے ہیں. ابھی تک کوئی فنڈز ملے ہیں آپ کو؟ نہیں, ابھی تک کوئی ایک پیسہ نہیں ملا. ابھی تک کوئی فنڈز نہیں؟ کوئی فنڈ نہیں ملے. 1 دسمبر سے آپ نے اپنا دفتر نہ 100 ڈیز کے پیکیج کے لیے, نہ کراچی کے بیک لاگ کو ختم کرنے کے لیے کوئی فنڈ نہیں ملے. ہم نے پروپوزل. ایسا کیوں ہے؟ 42 ارب, اگر میں غلط نہیں ہوں تو اس سال کے بجٹ میں جو 1 سال کا ہے 16-17, 42 ارب لوکل باڈیز کے لیے رکھے گئے تھے, اور 10 ارب کا کراچی کا ویسے ہی الگ پیکیج اس وقت مراد علی شاہ صاحب وزیر خزانہ تھے. وہ میڈیا کنزمپشن کے لیے فگرز آپ کو دیے گئے ہیں, کاغذوں پہ کہیں ہوں گے. ان پریکٹیکلی میرے پاس, کے ایم سی کے پاس یا ڈسٹرکٹ کے پاس ایسا کچھ نہیں آیا ہے. 25 ارب تھا ڈسٹرکٹ کے لیے, 25 ارب. ابھی ہمارے پاس کچھ نہیں آیا ہے. اگر 25 ارب ہوتا تو ڈسٹرکٹ پہ 4 چاند لگے ہوتے, 4 چاند لگے ہوئے ہوتے. ہمارے ڈسٹرکٹ جو اس وقت کام کر رہے ہیں, روٹین کا کام اپنی جگہ چل رہا ہے. ہم پیسے جو بچا رہے ہیں کرپشن کی مد میں, جو کرپشن پہلے ہوتی تھی اس کو بچا کے ہم یہ 100 ڈیز کا پیکیج پلان پورا کرنا چاہ رہے ہیں. وہ پیسے گورنمنٹ آف سندھ سے مانگے نہیں پیسے لوکل باڈیز؟ ہم نے مانگے ہیں, میں نے پروپوزل دیا ہوا ہے. میری میٹنگ سی ایم صاحب سے بھی ہوئی ہے, لوکل گورنمنٹ کے منسٹر سے بھی ہوئی ہے. بوتھ ایگریڈ آن دیٹ. اب وہ سمری جو ہے وہ سی ایم صاحب کے پاس جانے والی ہے. مجھے پوری امید ہے کہ سی ایم صاحب اس کو اپروو کریں گے تو ہم یہ بیک لاگ ختم کریں گے. دیکھیں 8 سال میں بیک لاگ اگر ہوتا تو سندھ گورنمنٹ ختم کر چکی ہوتی. 8 سال میں اس نے بھی نہیں کیا. تو 8 سال کا پہاڑ کچرے کا ہے, ٹوٹی ہوئی سڑکیں ہیں, پہلے وہ تو ختم کریں. مسائل بہت زیادہ کام آئے گا کراچی کے. لیکن آخری سوال آپ سے کروں, اور ایک اچھی خبر جو کراچی سرکولر ریلوے اور دوسرے پروجیکٹ کو سی پیک میں شامل کیا گیا ہے, ظاہر آپ اپریشیٹ کریں گے بیکاز آئی ریممبر کہ میرے پروگرام میں آپ نے وزیر اعظم سے مطالبہ کیا تھا کہ کراچی کو سی پیک کا حصہ دیا جائے. بڑی خوش آئند بات ہے, بہت خوشی ہو رہی ہے مجھے کہ سی ایم صاحب کے ایفرٹ سے سرکولر ریلوے جو ہے وہ سی پیک میں چلا گیا ہے. پی ایم صاحب کا بھی شکریہ ادا کروں گا, انہوں نے ایکسیپٹ کیا اور انہوں نے اعلان بھی کیا ہے اس کا. تو بہت اچھی بات ہے, اس سے کافی مسائل حل ہوں گے. اسی طرح کراچی کو اور بہت بڑے پیکیجز چاہیے, اور بہت بڑے پروجیکٹس چاہیے. یہ پی ایم صاحب کی ذمہ داری بنتی ہے کہ کراچی کو اگر مضبوط کریں گے, کراچی فلرش ہوگا, پراسپر ہوگا, پورا پاکستان پراسپر ہوگا, نواز شریف صاحب کی حکومت بھی مضبوط ہوگی. بہت بہت شکریہ. میئر کراچی وسیم مختار ہم سے بات کر رہے تھے. اور اس وقت چلیں گے متحدہ قومی موومنٹ پاکستان کی مرکزی سینئر رہنما خوشبخش شجاعت صاحبہ میرے ساتھ موجود ہیں. السلام علیکم خوشبخش شجاعت صاحبہ, آپ خوش ہیں کہ نشتر پارک بھرا ہوا ہے MQM پاکستان نے؟ جی ماشاءاللہ, جلسہ آپ دیکھ رہی ہیں اور جلسہ اپنے منہ سے بول رہا ہے, لوگوں کی موجودگی بتا رہی ہے کہ جلسہ کامیاب ہے, کیونکہ ماشاءاللہ دور دور تک سڑکوں پہ لوگ جمع ہیں, اور یہ ایک کامیاب جلسہ کہا جا سکتا ہے یقیناً, کیونکہ کراچی نے بہت سے جلسے دیکھے ہیں اور ان جلسوں کی اسی MQM بلکہ پرانی MQM کے جلسے دیکھے, بہت دیکھے, اور ہم نے اپنی طاقت کے بھی بڑے مظاہرے کیے. لیکن اس وقت جن لوگوں کو ہم نے بلایا تھا یہ کہہ کے نہیں بلایا تھا کہ ہم اپنی طاقت کا مظاہرہ کریں. ہم کہہ رہے تھے کہ آپ آئیں اور ہم اپنی ساتھ کا, ہمارے ساتھ ہماری یکجہتی کا آپ مظاہرہ کیجیے. لوگ بڑی محبت سے آئیں, بڑے پیار سے آئیں. جلسے تحریک انصاف بھی بڑے زبردست اور بڑے بڑے کر لیتی ہے, لیکن آپ سمجھتے ہیں کہ آج جو آپ نے جلسہ کیا ہے اور آگے جو آپ کے جلسوں کا پلان ہے وہ ووٹ کی طاقت میں تبدیل ہو سکے گا 2018 میں؟ دیکھیے میں آپ کو بتاؤں, متحدہ قومی موومنٹ نہ جلسوں سے ووٹ لیتی ہے نہ کسی اور کے جلسوں سے تقابل کر کے. ہمیں کام کرنا پڑتا ہے. ہم نے کہا نا کہ ہمیں اپنی بہت کارکردگی دکھانا پڑتی ہے. جب تک ہم بہت محنت نہ کریں لوگ ہمیں ایکسیپٹ نہیں کرتے. اس شہر کا مزاج اور شہروں سے مختلف ہے. یہاں جو کام کرے گا اس کو لوگ دل کھول کے ووٹ ڈال دیتے ہیں, لیکن وہ کام نہیں کرے گا. اور یہاں سب کو پتہ ہے واحد متحدہ قومی موومنٹ ہے جو کام کرتی ہے,
ग्राउंड पे मौजूद रहती है। तो हम सब हर वक्त उनके सामने होते हैं, आवाम में से हैं, आवाम के दरमियान है, चौधरी वडेरे नहीं है, तो उन्हें हम तक पहुंचने में मुश्किलात नहीं होती। बहुत बहुत शुक्रिया खुशबख्श राज साहब हमसे बात कर रही थी। एक छोटी सी ब्रेक लेते हैं और ब्रेक के बाद जब वापस आएंगे तो मुत्तहिदा कौमी मूवमेंट पाकिस्तान के ये जो कारकुनान आप मेरे पीछे देख रहे हैं, इनसे ज़रा बात करेंगे और इनसे सवाल करेंगे कि ये आज किसके नाम पर यहाँ पर आए हैं और आइंदा क्या ये MQM पाकिस्तान को वोट देंगे। एक छोटी सी ब्रेक के बाद। जी वेलकम बैक। निश्तर पार्क कराची, जहां पर मुत्तहिदा कौमी मूवमेंट पाकिस्तान का पहला सियासी पावर शो इस वक्त जारी है। निश्तर पार्क बड़ी हद तक यहां पर भर चुका है और MQM पाकिस्तान के कारकुनान की मजीद आमद भी जारी है। इस वक्त मेरे साथ एक्सप्रेस न्यूज़ के सीनियर रिपोर्टर नईम खानजादा मौजूद हैं। कराची को बहुत अच्छी तरह जानते हैं, MQM को भी बहुत अच्छी तरह जानते हैं। नईम, कैसा देख रहे हैं आप, क्योंकि पुराने वाली MQM ने 22 अगस्त से पहले वाली MQM ने यहाँ बहुत जलसे किए हैं और 86 का एक जलसा, पहला जलसा, वो बड़ा मशहूर रहा है। कैसा देख रहे हैं आप इस जलसे को? ये सारे MQM पाकिस्तान के कारकुनान हैं। देखिए, कारकुन जो पहले जो एक करंट देखा जाता था मुत्तहिदा कौमी मूवमेंट के कारकुनान में, वो वैसा स्पार्क है, लेकिन ये कि ये बहुत बड़ा इम्तिहान था MQM पाकिस्तान के लिए। और ये इसलिए कि पहले ही अनाउंस किया गया था बाग़ जिना का, उसके बाद फिर ये इसको कन्वर्ट किया गया नश्तर पार्क में, जहाँ की कैपेसिटी जो मजमूई तौर के ऊपर जो है 10 से 12,000 तक की कुर्सियाँ हैं और अगर फर्शी नशिस्त हो तो वो 15 से 20,000 की होती है। तो ये 10-12 हज़ार लोग इसके अंदर हैं और जो इसके लिए बड़ा इंपॉर्टेंट था MQM पाकिस्तान के लिए कि ये जो कमिटमेंट की गई थी, इसके लिए काफ़ी दिन से ये मेहनत भी कर रहे थे, इलाकों के अंदर जा रहे थे। इनके तकरीबन तमाम अरकान असेंबली एडवांटेज मुत्तहिदा कौमी मूवमेंट पाकिस्तान को एक गरीदा ये भी है कि तकरीबन 3-3.5 हज़ार का स्क्वाड इनके पास मौजूद है बल्दियाती नुमाइंदों का। अच्छा। और तकरीबन 42 MPAs हैं और 20 के करीब जो है वो MNAs हैं। और उसके अलावा सैनेटर्स तो खैर मुख्तलिफ हैं, लेकिन ये कि ये पूरे स्क्वाड है, उसकी एक पूरी स्ट्रेंथ है, उसके हिसाब से शो बेहतर है। लेकिन एक्स्ट्रा ऑर्डिनरी जिसको कहा जाए कि वो तो नहीं देखा जा सकता, वो बिल्कुल नहीं है। वो मैं भी बार बार कह रही हूँ कि पुराने वाली MQM ने इससे बड़ी तादाद में निश्तर पार्क यहाँ पर भरा है। आज भी मैं सुन रही थी, मैं बल्कि खालिद मकबूल से, नीके से और फारूक सत्तार से बात कर रही थी, तो पीछे अल्ताफ हुसैन के नारे लग रहे थे आज भी। ये नारे लगाने वाले कौन है, कैसे आ जाते हैं? देखिए, अभी भी जो ये फर्स्ट रो है, इसके अंदर अभी से कुछ देर कबल भी जो है वो यहाँ पे MQM बानी के नारे लगाए गए। उससे पीछे जो है वो एकदम कुछ जो तकरीबन 15 से 20 लोगों की इत्तलात हैं कि उन्होंने MQM के जो फ्लैग थे बानी के वो उठा लिए और उसके बाद उनको फिर जो यहाँ के जो रजाकार हैं जिनके MQM के बैजेस जो टी-शर्ट्स ली हुई हैं, तो उन लोगों को उनको साइड में किया। तो ये नारे वक्फे के साथ मुख्तलिफ जगहों पर नजर आ रहे हैं नश्तर पार्क के अंदर। बहुत शुक्रिया नईम खानजादा। बता रहे थे कि ये जलसा किसका जलसा है, ये MQM का है, ये MQM पाकिस्तान का है। कुछ MQM के कारकुनान से बात करते हैं। अस्सलाम वालेकुम जी, आपका नाम क्या है? सलाम, मंगला शर्मा। अच्छा, आप किसके लिए इस जलसे में आई हैं? फारूक सत्तार के लिए? देखिए, हम यहाँ के महाजिर नहीं हैं, हम प्योर पाकिस्तानी हैं यहाँ पर। और महाजिर लोग जो यहाँ पे ये काम कर रहे हैं, यहाँ कराची के लोग हैं, कराची ही के लिए काम कर रहे हैं। हम इन्हीं के लिए आए हैं क्योंकि इन्होंने कराची में रहना है, यहीं पे कमाना है, यहीं खाना और यहीं मरना है। तो हम यही चाहते हैं कि सिंध में काम करने वाले कराची के लोग। MQM पाकिस्तान की कारकुन हैं? बिल्कुल, क्योंकि हम पाकिस्तान जिस वक्त हाथ मजबूत करने के लिए आए, हम लोग फारूक सत्तार भाई के हाथ मजबूत करने के लिए, कराची वालों के हाथ मजबूत, जाके कराची वाले उनको हक मिल सके, तो गजब करे में हक, यहाँ सूबाई हुकूमत, बल्दियाती अख्तियारात, कोई कुछ नहीं है। तो हम चाहते हैं कि हमारे कराची में हमारे को MQM लंदन तो कहती है कि ये बस PIB टोला है, तो फिर आप लोग भी उस PIB टोले में शामिल हैं। आप लोग कह रहे हैं कि आप MQM पाकिस्तान को मजबूत कर रहे हैं। हम PIB टोला होने पर फख्र महसूस करते हैं क्योंकि ये टोला पाकिस्तान के लिए काम कर रहा है, पाकिस्तान के खिलाफ काम नहीं कर रहा। जो पाकिस्तान के लिए काम करेगा उसके साथ है। 47 साल पहले भी हम नॉन मुस्लिम थे, यहीं रहे, माइग्रेशन करके नहीं गए, तो हम पाकिस्तान वालों के साथ है क्योंकि हम पाकिस्तानी हैं। कुछ मजीद कारकुनान से भी बात करते हैं क्योंकि खवातीन की काफ़ी तादाद यहाँ पर मौजूद है, लेकिन उतनी तादाद बहरहाल नहीं है जितने MQM के जलसों में पहले हुआ करती थी। अस्सलाम वालेकुम जी, आप बड़ी जोशीली हो रही हैं, क्या नाम है आपका और किसके लिए आप जलसे में आई हैं? MQM पाकिस्तान के लिए, फारूक सत्तार के लिए? फारूक सत्तार के लिए, पाकिस्तान के लिए आए हम लोग। MQM पाकिस्तान, फारूक सत्तार भाई के। आप पहले भी जलसे अटेंड करती रही होंगी? जी, हमेशा जलसे। उस वक्त आप अल्ताफ हुसैन के लिए जाती होंगी? नहीं, जब ये हालात हुए हैं,
हैं कि कराची वाले हैं, कराची के लिए आए हैं। बात करेंगे ना हम कराची वाले हैं, कराची के लिए बात करेंगे ना। ये लोगों की बात आप सुन रहे हैं, मजीद लोगों से भी बात करेंगे। यहाँ पर चूंकि मर्दों की भी काफी तादाद मौजूद है, इनसे जरा बात कर लेते हैं। अस्सलाम वालेकुम जी, आपका नाम क्या है? फखरुद्दीन सिद्दीकी। आप आज जलसे में किसके लिए आए हैं? आपने झंडा पकड़ा हुआ है, यकजहती के लिए आया हूँ। किसकी यकजहती के लिए? एमक्यूएम की यकजहती के जी, लिए? एमक्यूएम पाकिस्तान जी। हम लोग एक थे, आज भी एक है, इंशाल्लाह कल भी एक रहेंगे। आप समझते हैं कि एमक्यूएम लंदन पाकिस्तान एक ही है? जी एक ही है जी। अच्छा ठीक है, ये लोगों की मुख्तलिफ बातें आप सुन रहे हैं। कुछ जरा खवातीन के पास भी चलेंगे। अस्सलाम वालेकुम जी, आपका नाम क्या है? फौजिया। अच्छा, और आप किसके लिए आई हैं आज के जलसे में? पाकिस्तान के लिए। एमक्यूएम पाकिस्तान। एमक्यूएम पाकिस्तान के लिए। एमक्यूएम पाकिस्तान के लिए आए हैं और इनको हुकूक देना चाहिए गवर्नमेंट को। इनको अपील है कि इनके साथ भी इंसाफ करें जैसे वो अपनी कौम के साथ इंसाफ करते हैं। इनके साथ इंसाफ करें। आप देख लें, पब्लिक देख लें, हम जो है कराची के लिए हैं। लालच से नहीं आए हैं, हमें कोई रिश्वत नहीं दिया है, हम खुशी से अपनी मर्जी से यहाँ पर आए हैं। और इनको हुकूक मिल। अच्छा, आप लोग पहले जलसे में भी जाते रहते होंगे, वो अल्ताफ हुसैन के लिए आप लोग जाते होंगे। अब इनके लिए हम आते हैं कराची के लिए। आप समझते हैं कि एमक्यूएम तकसीम हो गई है? नहीं, तकसीम तो हुई। एमक्यूएम तकसीम नहीं हुई है। एमक्यूएम जो है अभी भी वही है, लेकिन उन्हें तोड़ा गया है। पर एमक्यूएम तकसीम नहीं। एजेंसीज फायदा उठा रही हैं एमक्यूएम को तोड़कर, बाकी एमक्यूएम टूटी नहीं है। इनके मसाइल हल किए जाएं, यही कर सकते हैं कराची के मसाइल। एक बात आप मैसेज आप मुझसे ले लें कि मेयर के पीछे जो ये लोग इस तरह पड़े हुए हैं कि फौरन कचरा साफ करें। पाकिस्तान कराची का दिल है और कराची एक कोना नहीं है जो फौरन साफ हो जाए। ठीक है, बहुत बहुत शुक्रिया। ये आज एमक्यूएम के जलसे में लोगों की बातें भी आपने सुन ली। ये था आज ईस्टर पार्क से बराह रास्त प्रोग्राम। रेंजर्स की भी अच्छी खासी तादाद आज यहाँ पर इस जलसे को सिक्योरिटी प्रोवाइड करने के लिए मौजूद है। मजीद अपडेट भी आपको कराची की सियासत के हवाले से करते रहेंगे। आज का प्रोग्राम देखने का शुक्रिया। अल्लाह हाफिज़। और जितना ज्यादा निकलती है